बोलो बच्ची, क्या बात है? अपने कष्टों को बताओ और निवारण पाओ। छोटी बदनवा हो तू देखाओ खजानवा हो, बहुत छोटी बदनवा हो तू देखाओ खजानवा हो। करा के देखले बानी उह काट चाना बुझत नइखी काहे मोर परसानी। जे करा के देखले बानी उह काट चाना बात कहतनी साचे में तोनी नहीं आज खुशबिया तनिया हो तू देखाओ खजानवा हो खुशबिया तनिया हो तू देखाओ खजानवा हो। हई हमहू बनम कहर पति जोखमे जितेंद्र गोडू होए बरसाकी। अलुअरिया हई हमहू बनम कहर पति देहब जंतर छुआई सब बथल छूट जाई तू बना लो सजनवा हो तू देखाओ खजाना हो तू बना लो सजना हो तू देखाओ खजाना हो। Presented by AR Record।